Allahu Akbar. Allahu Akbar. Allahu Akbar. أشهد أن لا إله إلا الله أشهد أن لا أشهد أن محمد رسول الله أشهد أن محمد حي على السلام حي على حي على الفلاح حي على Assalamu alaikum warahmatullah. Ashhadu an la ilaha illallah wahdahu la sharika lahu وأشهد أن محمدًا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم
بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين الرحمن الرحيم مالك يوم الدين إياك نعبد اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين وابتلوا اليتامى حتى إذا بلغوا النكاح فإن آنستم منهم رشدا فادفعوا إليهم أموالهم ولا تأكلوها إسرافا وبدارا أن يكبروا ومن كان غنيا فليستعفف ومن كان فقيرا فليأكل بالمعروف وإذا دفعتم إليهم أموالهم فاشهدوا عليهم وكفى بالله حسيبا گزشتہ خطبے میں میں نے قرآن حکم کی طرف توجہ دلائی تھی جو اگر اللہ تعالیٰ کا خوف دل میں رکھتے ہوئے بجا لایا جائے تو معاشرے کے امن کی ضمانت بن جاتا ہے اور کیونکہ اس حکم کے آخر میں اللہ تعالیٰ نے اپنے حسیب ہونے کا ذکر فرمایا تھا گزرل خطبے میں منہ ہکڑے قرآن حکم جی طرف توجہ جرائی ہوئی اس عام حکم یعنی ایک دوسرے پر جیکو جیکڑے اللہ تعالیٰ جو خوف دل میں رکھندے بجا آندو ونجے تا معاشرے جے امن جی ضمانت بنجی تھو ونجے بہرحال چھو تا ان حکم جے آخر میں اللہ تعالیٰ پانجے حسیب ہون جو ذکر فرمایا ہے تین کرے ہی ہر مسلمان جلائے تنبیہ ہے تا جیکڑیں ہن اہم حکم یعنی ایک بیتے سلامتی موکلنتے عمل نکندو تا خدا تعالیٰ جے ساموں جواب دینو پاندو بہرحال انہی تسلسل میں ہکڑو بیو اہم حکم جیکو نہ صرف حقوق العباد جی ادائیگی جے لائے ہکڑو اہم حکم ہے بلک معاشرے جے امن نفرتن کے ختم کرن جے لائے بھی تمام اہم ہے ہی حکم سورہ النساء جی 7 آیت میں ہے جن جی منہ ہانے تلاوت کیا ہے ان جے آخر میں بھی خدا تعالی پانچ حسیب ہونے کے جی حوالے سے تنبیہ فرمائی ہے تو جیکڑے ان حکم کے بجا نہ آنندو تو خدا تعالیٰ کے ساموں جواب دے ہوں ان آیت جو ترجمہ ہی ہے یتیمن کے آزمائندہ رہو اس تائیں جو وہ نکاح جی عمر جا تھی ونجن سو جکڈیں تواں انہن میں عقل جو نشانیوں محسوس کیو تو انہن جا مال انہن کے واپس کرے چھڈیو ان ڈرپ وچاں اسراف تیزی سان انہن کے نہ کھاؤ تو کتھے وہ وڈا نہ تھی ونجن
ऐं जेको अमीर हुजे उनखे घुरिजे त हू उन्हनि जो माल खाइण खां मुकमल तौर ते पासो करे, हा जेको ग़रीब हुजे उहो मुनासिब तौरु खाए। पोइ जॾहिं तव्हां उन्हनि ॾांहुं उन्हनि जा माल मोटायो त उन्हनि ते शाहिद बणाए वठंदा कयो, ऐं अल्लाह हिसाब वठण जे लाइ काफ़ी आहे। यतीमन जे बारे में ही कुझु हुकम आहिनि त उन्हनि सां कहिड़े क़िस्म जो वर्ताउ करणो आहे। अल्लाह ताला शुरू ई हिन तरह फ़रमायो आहे त वब्तलुल यतामा, त यतीमनि खे आज़माईंदा रहो। आज़माइण छा आहे, कहिड़ी तरह आज़माइणो आहे? इहो ई आहे त तव्हांजे हवाले जेके यतीम कया विया आहिनि उन्हनि जी तालीम ऐं तरबियत जो ख़्यालु रखो, उन्हनि खे लावारिस सम्झी निंदड़को सम्झी उन्हनि जी तरबियत खां गाफ़िल न थी वञो, उन्हनि जी तालीम खां गाफ़िल न थी वञो, बल्कि उन्हनि खे सुठी तालीम ऐं तरबियत मुहैया कयो। ऐं जहिड़ी तरह पंहिंजे ॿारनि जो वक़्तनि फ़वक़्तनि जाइज़ो वठंदा रहो था, उन्हनि जा बि जाइज़ा वठो त तालीमी ऐं दीनी मैदान में हू सुठी तरक़ी करे रहिया आहिनि या न। पोइ जंहिं तालीम में हू दिलचस्पी रखनि था उन जे हुसूल जे लाइ उन्हनि जी भरपूर मदद कयो। हीअ न त पंहिंजो ॿार जेकॾहिं पढ़ाईअ में घटि दिलचस्पी वठण वारो आहे त उन जे लाइ त ट्यूशन जा इंतज़ाम थी वञनि, बहितर पढ़ाई जो इंतज़ाम थी वञे, ऐं उन जी पढ़ाई जे लाइ ख़ासि फ़िक्र हुजे, ऐं यतीम ॿार जंहिंजी कफ़ालत तव्हांजे हवाले आहे उहो जेकॾहिं अॻिते वधण जी सलाहियत बि रखे थो तॾहिं बि उन जी तालीम ते उन जी तरबियत ते का नज़र न रखी वञे न, बल्कि उन जी समूरियुनि सलाहियतुनि खे भरपूर तौर ते उजागर करण जी कोशिश कई वञे। ही असल हुकुम आहे। सही इस्तेमाल से महरूम रह गया हूं। ऐं जेतिरियूं बि उन जूं इस्तेदादूं ऐं सलाहियतूं आहिनि उन जे मुताबिक़ उन खे मौक़ो मुयसरु कयो वञे त हू अॻिते वधे ऐं मुस्तक़बिल में पंहिंजे पेरनि ते बीहे। बसि चाहे कोई कॾहिं उनखे ही ख़्यालु न हुजे त मां यतीम हुअण जे करे पंहिंजनि इस्तेदादुनि जे सही इस्तेमाल खां महरूम रहिजी वियो आहियां। जेकॾहिं मुंहिंजा माउ पीउ जीअरा हुजनि हा त मां हिन वक़्तु अॻिते वधी वञण वारनि जी सिफ़ में बीठो हुजां हा। सो तोड़े को इनफ़रादी तौर ते कंहिं यतीम जो निगरान आहे या जमायत कंहिं यतीम जी निगरानी करे रही आहे उन जी तालीम ऐं तरबियत जो मुकमल जाइज़ो ऐं ॿियनि मामलनि में उन जी समूरी निगरानीअ जी ज़िमेवारी उन्हनि जे निगराननि ते आहे। मुआशिरे का एक बेहतरीन हिस्सा बन सकता है, लेकिन यहां पोए ही जायज़ो उन वक्त ताई रहे जेस ताई जो हू निकाह जी उम्र जा न थी वञन, सिर्फ बालिग होना यानी हिकड़े बालिग होण जी उम्र ताई पहुची न वञन, तो उसको सही तौर पर संभाल भी सके। हिकड़ो बालिग पंहिंजे जिम्मेदारी के सुठे ऐं बुरे उस दौलत के सही होण में फ़र्क़ु करे सघे थो। फ़हम होना भी ज़रूरी है, फरमाया उनखे सुठे ऐं ख़राब जी ख़बर पइजी सघे थी। जेकॾहिं नंढपिण जी सुठी तरबियत हूंदी त इन उमिरि में हू मुआशिरे जो हिकिड़ो बहितरीन हिसो बणिजी सघे थो। पर हिते बि ॾिसो त केॾी गहराई सां हिकिड़े ॿिए सुवाल जी तरफ़ तवजो ॾियारी वई आहे त सिर्फ़ु बालिग हुअणु कंहिंखे इन क़ाबिल नाहे बणाए छॾींदो त जेकॾहिं उन जे माउ पीउ का जाइदाद छॾी आहे त उनखे सही तौर ते संभाले बि सघे। हिते आकिल हुअण बि शर्त आहे, यानी ज़िमेवारी जो अहसासु ऐं उन दौलत जे सही इस्तेमाल जी सम्झ हुअण बि ज़रूरी आहे।
तंहिं करे फरमाए थो त उन्हनि जे अकुल जो जाइज़ो बि वठो। जेकॾहिं त हिकिड़ो ॿारु जवानी जी उमिरि ते पहुचण ताईं पंहिंजी पढ़ाई में बि ऐं ॿी तरबियत में बि पंहिंजे उथण वेहण में बि हलत चलत में बि उमूमी तौर ते बहितर नज़र अची रहियो आहे, उन जो अकुल बि सही आहे, त ज़ाहिर आहे उन जे हवाले उन जो माल कयो वञे। इन लाइ हू हक़दार बणिजे थो त उनखे उन जो विरसो मोटाए ॾिनो वञे, हू ख़ुदि उनखे संभाले ऐं उनखे अॻिते वधाए या जेको बि करणु चाहे थो करे। पर जेकॾहिं को बावजूद बालिग़ हुअण जे दिमाग़ी तौर ते एॾी सलाहियत नथो रखे त पंहिंजे माल जी हिफ़ाज़त करे सघे, त पोइ उन जे माल जी हिफ़ाज़त कयो। उन जे निगरान जी ज़िमेवारी लॻाई वई आहे त पोइ तूं उन जे माल जी निगरानी कर ऐं ज़रूरत जे मुताबिक़ उन जा ख़र्च भर। पर इन अरसे में बि जीअं जीअं उन जी उमिरि वॾी थी रही आहे, किन खे कुझु थोरो देरि सां सम्झाईंदी आहे, उनखे माली मामलनि जा जेके लाह चाढ़ा आहिनि उहे सम्झाईंदा रहो त जीअं हू कंहिं न कंहिं महल पोइ पंहिंजो माल संभाले सघे। के मामलनि में किन मामलनि में के बज़ाहिर कमज़ोर सम्झ रखण वारा हूंदा आहिनि, हर शइ खे पूरी तरह न आहिनि संभाले सघंदा, पर मूं ॾिठो आहे त उन जे बावजूद उन्हनि खे पैसे जो इस्तेमालु ऐं पैसे खे रखणु तमामु सुठो ईंदो आहे, सवाइ इन जे जो बिल्कुलु को फातिरुल अक़ल हुजे। माण्हू सम्झंदा आहिनि त बेवकूफ़ आहे, के माण्हू चवंदा आहिनि अबोझ आहे, पर उहो अबोझ बि अहिड़ा अहिड़ा कारोबार कंदो आहे जो वॾा वॾा पढ़ियल लिखियल बि ओड़ो न आहिनि करे रहिया हूंदा। वरी फरमाए थो त जिन खे निगरान बणायो वियो आहे उहे उन यतीम जे माउ पीउ जी जायदाद जे इस्तेमाल में इसराफ़ खां कमु न वठनि, यानी उन्हनि यतीमनि ते उन्हनि जे माउ पीउ जी जायदाद या रक़म मां अहिड़े तरह ख़र्च न कयो जंहिंजो को हिसाब किताब ई न हुजे, ऐं बहाना बणाए उन रक़म मां उन्हनि यतीमनि जे ख़र्च जे नाले ते पाण फ़ाइदो वठंदा रहो। ऐं कोशिशि इहा हुजे त हिननि यतीमनि जी रक़म मां जेतिरो वधि में वधि ऐं जेतिरो जल्दी मां फ़ाइदो वठी वठां भलो आहे, जेकॾहिं छो त जेकॾहिं हू वॾा थी विया त पोइ उन्हनि जी जायदाद उन्हनि जे हवाले करणी पवंदी, या जेकॾहिं को ज़ालिम आहे त उहे पाण विढ़ी बि वठी वेंदा। केतिरा ई मामला अहिड़ा हूंदा आहिनि जो वॾे थियण ताईं माण्हू उन्हनि जूं जायदादूं संभाले रखंदा आहिनि ऐं उन्हनि खे ॾींदा ई न आहिनि ऐं आख़िर पोइ अदालतुनि में या कज़ा में वञी जायदाद उन्हनि खे वापसि मिलंदी आहे। बहरहाल फरमाए थो त जेकॾहिं तव्हां जूं नियतूं ख़राबु थियूं त तव्हांखे हिसाबु ॾियणो पवंदो। पोइ अलाह ताला कंहिं बदनीयत या ज़ालिम जे ज़ुल्म खे रोकण जे लाइ बहितर पाबंदी हणी छॾी त जेको अमीर आहे ऐं यतीम खे पालण जो ख़र्च बर्दाश्त करे सघे थो, उन जी खुराक पोशाक तालीम ऐं तरबियत जे लाइ सुठो इंतज़ाम करे सघे थो, उन जे लाइ इहो ई लाज़मी आहे त हू यतीम जी जायदाद मां को ख़र्च न खणे, भले पाण वटां ई पंहिंजे खीसे मां ख़र्च करे। यस्ताफ़िफ़ जो मतिलबु ई आहे त कॾहिं बि दिलि में ई ख़्याल बि न अचे त कुझु ख़र्च करे वठां, त तॾहिं बि उन ख़्याल खे छॾे ॾिए ऐं कोशिशि करे पंहिंजो पाण खे अहिड़ी हरकत ऐं ज़ुल्म खां बचाए ऐं शैतानी ख़्यालनि खे कढी ॿाहिरि उछले। अलाह ताला जे हुकुम जे ख़िलाफ़ु जेको बि ख़्याल दिलि में ईंदो उहो शैतानी ख़्यालु हूंदो। सो अमीर जे लाइ त हीउ हुकुम आहे त हू यतीम जी परवरिश पंहिंजे खीसे मां करे। तोड़े नाबालिग यतीम जा पीउ माउ जेतिरी बि जायदाद उन जे लाइ छॾे विया हुजनि, फरमाए थो जेके ग़रीब आहिनि एॾी माली कुशादगी नथा रखनि त हू पंहिंजे घरू ख़र्चनि सां गॾु कंहिं यतीम जा ख़र्च ऐं उन जी सुठी तालीम वग़ैरह जो ख़र्चु बर्दाश्त करे सघनि, त उन्हनि जे लाइ जाइज़ आहे त
हू यतीम जे लाइ उन जे वालदेन जे तरफ़ां छॾियल जाइदाद मां उन ते ख़र्च कनि। इसलिए अब मैं ख़र्च करण जा ग्राहक रखता हूं, उसकी रिहाइश या बिजली पानी का ख़र्च भी उसमें शामिल कर। पर हीउ ख़र्च तमामु एहतियात सां थिए ऐं मुनासिब थिए ऐं उन जो हिसाब रखियो हुजे। ही न त यतीम ते ख़र्च सां गॾो गॾु पंहिंजे घर जो बि ख़र्चु करणु शुरू करे ॾियो। त मां हिन खे पंहिंजे घर में रखियो आहे, इन लाइ हाणे मां ख़र्चु करण जो हक़ु रखां थो, उन जी रिहाइश या बिजली पाणी जो ख़र्चु बि उन में शामिलु करे छॾियां। के कंजूस या बदनीयत अहिड़ा हूंदा आहिनि जेके इन हद ताईं बि हलिया वेंदा आहिनि। यतीम खे पालण जी केॾी अहमियत आहे, इन जे बारे में हिकिड़ी हदीस में अचे थो त अमर बिन शुएब पंहिंजे ॾाॾे जे हवाले सां बयानु कनि था त हिकिड़े शख़्स नबी अकरम सलाहु वसलम खां पुछा कई त मूं वटि माल कोन्हे मगर हिकिड़े यतीम जो कफ़ील आहियां। इन ते हज़ूर सलाहु वसलम फ़रमायो त पंहिंजे ज़ेर कफ़ालत यतीम जे माल मां सिर्फ़ु ओतिरो ई खा जो न इसराफ़ हुजे न फज़ूल ख़र्ची थिए ऐं न ई उन जे माल मां पंहिंजो ज़ाती माल वधाए। अहिड़ी तरह ई बि न थिए त उन जो माल इस्तेमालु करे पंहिंजो माल बचा, यानी हीउ न थिए त तूं उन जे माल खे पंहिंजे माल सां गॾु तिजारत में लॻाए छॾी ऐं मुनाफ़ो खाईंदो रहीं, त असुलु सरमायो त उनजो महफ़ूज़ आहे। फ़रमाइनि था हीउ जेको मुनाफ़ो मिले पियो थो इन सां पंहिंजो माल वधाईंदो वञे, ऐं न हीअं थिए त पंहिंजो माल बचाए वेठो हुजे ऐं उन जे माल मां पंहिंजे मथां बि ख़र्चु कंदो वञे ऐं उन ते बि ख़र्चु कंदो वञे। ॿिन्ही सूरतुनि खां मना फ़रमायो वियो आहे। वरी हिकिड़ो हुकुम ही आहे, तब भी जब वो यतीम बालिग और अकल हो जाए और उस त और उसका माल तू यतीम ते तो पूरे माली कुशादगी रखंदे ये जायदाद थी जेकॾहिं नाहे बि ख़र्चु कयो ज़्यादा मुस्तासन है या माली कुशादगी न रखंदे ख़र्चु कयो बि आहे, तॾहिं बि जॾहिं उहो यतीम बालिग ऐं आकिल थी वञे ऐं जॾहिं तूं उन जो माल उनखे मोटाए ॾियणु लॻी पई, जॾहिं तूं उन जो माल उनखे मोटाए ॾियणु लॻी त पूरे हिसाब किताब सां उनखे मोटाए ॾिए त हीअ जाइदाद हुई। भले की हीअ ॻाल्हि वधीक मुस्तहसन आहे त उन जे माल खे वापार में बि लॻाए छॾ ऐं वधाए ऐं हिसाब किताब ॾियण महिल ई ॿुधाए त हीउ तुंहिंजो असुलु सरमायो हो या हीअ जाइदाद हुई या हीअ रक़म हुई ऐं इन ते हेतिरो मुनाफ़ो थियो आहे, ऐं हीउ जेको टोटल मुनाफ़ो ऐं असुलु माल आहे उहो मां तोखे वापसि मोटाए ॾेई रहियो आहियां। अहिड़ी तरह जेकॾहिं कंहिं ग़रीब उन माल मां यतीम जी परवरिश जे लाइ ख़र्चु कयो आहे त उन जे वॾे थियण ते हिकु हिकु पाई जो समूरो हिसाब किताब उनखे ॾियो, ऐं हीउ हिसाब किताब ॾियण महिल कंहिंखे शायद बि बणाए वठंदा कयो त जीअं कंहिं वक़्त बि बदज़नी पैदा न थिए, यतीम जी दिलि में कॾहिं बि रंजिश न अचे। छो त बाद दफ़ा बाद में यतीम जी दिलि में विसवसा बि अची सघनि था, या बाज़ औकात के माण्हू यतीमनि जा हमदर्द बणिजी उन जी दिलि में विसवसा विझी सघनि था। तंहिं करे अल्लाह ताला इंसानी फितरत खे साम्हूं रखंदे चयो आहे त जॾहिं बि यतीम जो माल मोटाए ॾियोसि त पूरो हिसाबु ॾियो ऐं उन में शाहिद बि बणायो, छो त हीअ निगरान जे लाइ बि कंहिं इब्तिला खां बचाइण जे लाइ ज़रूरी आहे, छो त ही निगरान खे बि कंहिं इब्तिला खां बचाइण जे लाइ ज़रूरी आहे ऐं यतीम खे बि कंहिं बदज़नी खां बचाइण जे लाइ ज़रूरी आहे।
सो जंहिं तफ़सील सां क़ुर शरीफ़ में यतीमनि जे हक़नि जे बारे में हुकुम ॾिनो वियो आहे ॿियो किथे बि नाहे ॾिनो वियो कंहिं ॿिए शरई किताब में नाहे ॾिनो वियो इन ई हिकु आयत में तक़रीबन 7 बुनियादी ॻाल्हियूं बयानु कयूं वियूं आहिनि पहिरीं ॻाल्हि हीअ त यतीमनि खे आज़माईंदा रहो उन्हनि जी तालीम ऐं तरबियत ॾांहुं ध्यानु ॾियो ऐं ॾिसो त तरक़ी ॾांहुं इन जा क़दम वधी रहिया आहिनि या न ॿी ॻाल्हि हीअ त उन्हनि जी तालीम तरबियत ॾांहुं ख़ासि तौर ते उन्हनि जे बालिग थियण ताईं तवजो रहे ही न त रस्ते में छॾे ॾियणो आहे टीं ॻाल्हि हीअ त जॾहिं बि हू पंहिंजे माल जी हिफ़ाज़त जोॻा थी वञनि त उन्हनि जो माल उन्हनि खे फौरी तौर ते वापसि मोटाए ॾियो चोथीं ॻाल्हि हीअ त यतीम जो माल सिर्फ़ु उन ते ख़र्च कयो तव्हां उन मां फ़ाइदो नाहे वठिणो ऐं पंजी ॻाल्हि हीअ त अमीर माण्हू जेकॾहिं कंहिं यतीम खे पाले रहियो आहे त उन जे लाइ बिल्कुलु जाइज़ नाहे त हू यतीम जी परवरिश जे लाइ उन यतीम जे माल मां कुझु खणे ऐं छही ॻाल्हि हीअ त ग़रीब माण्हू जंहिंजा वसाइल न आहिनि ऐं उहो कंहिं यतीम जो निगरान बणायो वञे थो उनखे कंहिं यतीम जो निगरान बणायो पियो थो वञे त उन यतीम जे माल मां मुनासिब तौर ते ख़र्च करण जी उनखे इजाज़त आहे ऐं सतीं ॻाल्हि हीअ त जॾहिं उनखे माल मोटाए ॾियो त उन ते कंहिंखे शाहिद बि बणाए वठंदा कयो त जीअं न तव्हांजी नियत में कॾहिं को खोट अचे न तव्हां ते कॾहिं को इल्ज़ाम लॻे ऐं न यतीम जी दिलि में बदज़नी पैदा थिए ऐं आख़िर में फ़रमाए थो त अल्ला ताला तव्हांखे हर महल ॾिसी रहियो आहे उनखां का बि शइ ॻुझी कान्हे तव्हांजे नियतुनि जी बि उनखे ख़बर आहे तंहिं करे यादि रखो त जेकॾहिं हीउ हिसाब किताब न रखंदो त पोइ तव्हांजो बि हिकिड़े ॾींहुं हिसाब थियणो आहे तव्हांखां हिकु हिकु पाई जो हिसाब वरितो वेंदो क़ुरान शरीफ़ में केतिरनि ई जॻहियुनि ते यतीम जी परवरिश ऐं उन सां सुहिणे वर्ताउ जो हुकुम आहे ऐं उन्हनि जे माल जी हिफ़ाज़त जो ताक़ीद कयो वियो आहे हिकिड़े हंधि ख़ुदा ताला क़ुर शरीफ़ में फ़रमाए थो सूरह बनी इसराइल जी आयत 35 आहे त वला तक़रबू माल यतीम इला बिलती हे अहसनो हत्ता यब्लुग अशुद्दा व औफ़ू बिल अहद इन अल अहद कान मसूल आहे ऐं यतीम जे माल जे वेझो न वञो मगर अहिड़े तरीक़े सां जेको बहितरीन तरीक़ो हुजे एसि ताईं जो हू पंहिंजे बालिग थियण जी उमिरि जो थी वञे ऐं अहद खे पूरो कयो यकीन अहद जे बारे में पुछियो वेंदो हिन आयत में हिकु त उहो ई हुकुम आहे या हुकुम आहिनि जंहिंजो तफ़सील पहिरियां अची वियो आहे हिकिड़ी ॻाल्हि हिन में बज़ाहिर वधारी लॻे थी ऐं उहा ई आहे त इन अल अहद कान मसूल आहे त यकीननि अहद जे बारे में पुछाणो थींदो हीउ कहिड़ो अहद आहे जंहिंजे बारे में पुछाणो थींदो हीउ कहिड़ो हुकुम आहे जंहिंजे बारे में पुछियो वेंदो हज़रत मुस्लिह मौद रज़ीला ताला अनहो इन जो तफ़सील बयानु फ़रमायो आहे त हिते अहद मां मुराद ज़िमेवारी आहे सो यतीमनि जी परवरिश ऐं उन्हनि जे माल जी हिफ़ाज़त माण्हुनि ऐं मुआशिरे ते फ़र्ज़ु आहे ऐं हीअ मुआशिरे जी ज़िमेवारी आहे ऐं माण्हुनि जी बि ज़िमेवारी आहे त उन्हनि जो ख़्यालु बि रखनि ऐं उन्हनि जे माल जी हिफ़ाज़त बि कनि ऐं जेसि ताईं हू इन जोॻा नथा थी वञनि त पंहिंजे माल खे पाण संभाले सघनि उन्हनि जी हिफ़ाज़त कंदा रहो ऐं जेकॾहिं अहमदी हुजे त हीअ जमायत जी बि ज़िमेवारी आहे ऐं हीअ ऐं हीअ उन्हनि यतीमनि ते को अहसान न आहे जो बाद में ॾसींदा वरितो त मां तुंहिंजे माल जी तुंहिंजी जाइदाद जी हिफ़ाज़त कई ऐं निगरानी कंदो रहियसि जेकॾहिं मां न कयां हा त तूं धिका खाईंदो वती हा न भलक इस्लामी मुआशिरे जो ही फ़र्ज़ु आहे ऐं यतीम जो ही हक़ आहे अल्ला ताला तव्हां पुछेगा ॿी ॻाल्हि हीअ आहे
تا ہی فرض تواں تے خدا تعالی لاگو کر رہے ہے تہن کرے ہکڑے مومن جی حیثیت سان خدا تعالی تواں کھا ہی وعدو وٹھی رہے ہے تے جے کر ہن فرض کے پورو نہ کندو دوسری ایت میں سورہ یتیم جے مال میں غلط تصرف کندو ولا تبدلوا ولا تتا اللہ تعالی تواں کھا پچھندو ولا تاكلوا اموالهم بین لفظن میں ہی وہی مضمون ہے جے کو پہلی ایت میں اللہ تعالی بیان فرمایو ہے تا وقفا باللہ حسیبا تا اللہ تعالی حساب وٹھن دے لئی کافی ہے وری ان گال کے وتر کھولے اللہ تعالی سورہ نساء جی ایکڑی بی ایت میں تنبیہ فرمائی ہے تا واات الیتاما اموالهم ولا تتبدلوا الخبیث بالطیب ولا تاكلوا اموالهم الى اموالكم انه كان حوبا كبيرا اپنے مفاد اٹھانے کی کوشش ہے یتیمن کے انہن جو مال دیو خبیث شیوں پاک شین دے بدلے میں نہ وٹھندا کیو خبیث مال بن جائے انہن جا مال پانچے مالن سان رلائے کھائی نہ ویندا کیو یقینا ہی تمام وڈو گناہ ہے ہتے بھی اوہی مضمون دہرایو پیو تھو ونجے واضح فرمایا ویو ہے تو جیکڈہیں تمہاں یتیم جے مال کے پانچے مال سان رلائے پانچا مفاد وٹھن جی کوشش کندو تو جیکڈہیں تمہاں جو مال پاک بیا تو ان بدنیتی جے کرے اوہو خبیث مال بن جی مدو این ہی حرام مال ہکڑو تمام وڈو گناہ کمائنا ہے تواں کے ان گناہ جی سزا ملندی سورہ نساء جی ایکڑی آیت میں اگتے ہلی اللہ تعالی جی ناراضگی جی شدت جو ہی اظہار تھے تو فرمائے تو تا ان الذین یاکلون اموال الیتامى ظلما انما یاکلون فی بطونہم نارا وسیصلون سعیرا تا یقیناً اوہ مانو جے کے یتیمن جو مال ظلم کندے کھائن تھا اوہ پانچے پیٹن میں صرف باہ تھا وجھن یقیناً ہو بھڑکندڑ باہ میں پوندا جو معاشرے کا کمزور حصہ ہے اس کے حقوق کی حفاظت کی گئی ہے سو تاکہ معاشرے ہی یتیمن جو مال کھائن یہ یا جی باہ جو لوگ ناجائز طریق پر دوسرے کا مال یہ باہ انہن کے ہن دنیا میں بساڑی دی مرن کا بعد بھی وہ ان باہ میں پوندا تو ہی ہے اسلام جی خوبصورت تعلیم اللہ تعالی کی رضا ہے کیڑی شدت سان یتیم جو کو معاشرے جو کمزور حصہ ہے ان کے حقن جی حفاظت کی پئی ہے تو جی معاشرے جو امن قائم رہے جے کے مانو ناجائز طریقے سان بے جو مال کھائندا ہیں सुकून त उन्हनि खे पोइ बि नाहे मिलंदो बेचैनी में ई रहंदा आहिनि कॾहिं कंहिं नाजाइज़ तौर ते माल खाइण वारे खे तव्हां पुरसुकून न ॾिसंदव सो असुल शइ अलाह ताला जी रज़ा आहे इन जे लाइ हिकिड़ो मोमिन कोशिशि कंदो आहे ऐं उनखे कोशिशि करणु घुरिजे पोइ सिर्फ़ु मालदार यतीमनि जी हिफ़ाज़त जे बारे में ई हुकुम नाहे त को सम्झे त जेके सिर्फ़ु माल रखण वारा यतीम आहिनि उन्हनि जे हक़नि जो ख़्यालु रखियो वियो आहे उन्हनि जे ऐं उन्हनि जे माल जी हिफ़ाज़त लाइ चयो वियो आहे जेकॾहिं ग़ौर कयो वञे त इन में हिकिड़ो उमूमी हुकुम बि आहे त परवरिश ऐं तरबियत तव्हांजी ज़िमेवारी आहे तोड़े उहो ग़रीब आहे जेकॾहिं यतीम ग़रीब बि आहे तॾहिं बि परवरिश तव्हांजी ज़िमेवारी आहे पर जेकॾहिं हू जाइदाद वारो आहे त तॾहिं बि तव्हांजी हीअ ज़िमेवारी बणिजे थी त उन जी सही तालीम ऐं तरबियत जेका हिकिड़ो यतीम जो हक़ु आहे उहा तव्हां करणी आहे ऐं उन सां गॾो गॾु उन जे माल जी हिफ़ाज़त बि कयो ऐं यतीम जी परवरिश उन जे माल जी लालच में न थिए भले उन जी यतीमीअ वारी हालत जे करे हुअणु घुरिजे اللہ تعالیٰ سورہ نساء جی ڈہیں آیت میں فرمایا ہے تا ولیخش الذین لو ترکوا من خلفہم ذریۃ ضعافا خافوا علیہم کہ کسی کو اپنی موت کا وقت فلیتق اللہ جے کے مانو
ڈرجن تھا تو پانچ پٹھیا کمزور اولاد چھڈے ویا تو ان جو تھو تو ان کے بین کے بارے میں بھی یعنی یتیمن کے بارے میں بھی ڈپ کا کم وٹن گھرجے اللہ جی تقوا اختیار کرن گھرجے سو ہی یتیمن جا حق قائم کرائن جے لائے بہتر تنبیہ ہے تو کہیں کے پانچ موت جو وقت معلوم نہ ہے تین کرے یتیمن جی پرورش کندے ہی خیال دل میں رہن گھرجے تا اساں جا بار بے یتیم تھی سگن تھا تاکہ وہ معاشرے انہن سان جکنے بدسلوکی تھے تو ہی سوچے ہی اساں جو دلیوں بے چین تھی ونجن سو جڑے پانچ بارے میں ہی سوچو تھا تو بین کے بارے میں بھی اڑی طرح سوچو ہی اللہ تعالیٰ جو حکم ہے غلط طریقے پر سو بارن جی تربیت کے بارے میں بھرپور کوشش کرن گھرجے خاص طور سے ان کے جن کے حوالے یتیم بار کیا ویا ہیں تو جی ہو معاشرے جو بہترین حصہ بن جی سکن بس اصل چیز یہی ہے بعض دفعہ یتیم جو ان کے ابتڑ بھی تھی ویسے تو تربیت صرف لاڈ پیار کے سمجھو ویسے خاندان جا وڈا نانو نانی ڈاڈو ڈاڈی غلط طریقے سے بارن کے لاڈ پیار سے بگاڑے چھڑیندا ہیں تو ہی طریقہ بھی غلط ہے اصل مقصد انہن جی تربیت کرے انہن کے معاشرے جو بہترین حصہ بنانا ہے سختیاں اچھی ہیں نہ ضرور سے زیادہ نرمی سو اصل شے یہ ہے تے اپنے بچوں یتیم جے کے کہ لحاظ کھا بعض اوقات احساس کمتری جو شکار تھی پانچوں صلاحیتوں ضائع کر چڑی ان اڑے رنگ میں تربیت تھے جکا وہ ان کے بہترین شہری بنائے چھے معاشرے جو بہترین مانو بنائے چھے سو نہ سختی سٹھی نہ ضرورت کا نرمی بلک نیک نیتی سے پانچ بارن وانگے ان کی تربیت کرن ضروری ہے جڑی طرح ماں پی جے پاچھے ہیٹ رہن والے جو حق ہے جڑی طرح ماں پی جے پاچھے ہیٹ رہن والے بار جو حق ہے اڑی طرح ایکڑے یتیم جو بھی حق ہے یتیمن کے حق کے بارے میں ان کی تربیت کے بارے میں اللہ تعالیٰ قرآن شریف میں سورہ بقرہ میں ایکڑے ہند فرمائے تو فی الدنیا والآخرہ یسألونک عن الیتامى قل اصلاح لہم خیر وَإِن تُخَالِطُوهُمْ فَإِخْوَانُكُمْ وَاللَّهُ يَعْلَمُ الْمُفْسِدَ مِنَ الْمُصْلِحِ وَلَوْ شَاءَ اللَّهُ لَأَعْنَتَكُمْ إِنَّ اللَّهَ عَزِيزٌ حَكِيمٌ تو دنیا کے بارے میں بھی آخرت کے بارے میں بھی تو کھا یتیمن کے بارے میں پوچھن تھا تو چی چھڈ تو ان کی اصلاح سٹھی گال ہے جی تم ان رلجی ملجی رہو تو وہ تا باہر ہی ہیں اللہ فساد کرنے والے جو اصلاح کرنے والے کا فرق جانے تو جکنے اللہ چاہے ہاں تو تمہاں کے ضرور دکھائی میں وجی چھڑے ہاں یقیناً اللہ کامل غلبے وارو حکمت وارو ہے ہاں ہتے صرف کہیں امیر یتیم کے بارے میں حکم نہ ڈنو ہو بلک ہر قسم کے کمزور غریب بے وسیلہ یتیم جو ذکر ہے تو یتیم جی اصلاح سٹھی پرورش سٹھی تعلیم تمام بھلو کما نیکیاں شمار ہوں گی ایکڑی حدیث میں اچے تو شخص نے زیر کفالت یتیم بچے یا بچی حضرت ابو امامہ روایت کن تھا تو نبی اکرم صلی اللہ علیہ وسلم فرمایو ہے جن یتیم بار یا بارڑی کے متھے تے صرف خدا تعالی جی خاطر دست شفقت گھمایو یہ مقام ہے ان کے لائے ہر وار کے عوضے میں جن تے ان جو مشفق ہتھ گھمے نیکیوں شمار تھیندیوں جن شخص کفالت ہیٹ یتیم بار یا بارڑی سان احسان جو معاملو کیو اوہو اے ماں جنت میں ایہ ہوندا سی اس بچے کے سر کے پان پنجو بانگریوں رلائے ڈکھاریاں سو یتیم جی پرورش کرن والے جو ہی مقام ہے حضرت صلی اللہ علیہ وسلم تے پان سگورن صلی اللہ علیہ وسلم ان کے جنت جی خوشخبری دینی ہے یتیم جے ہتھ تے یتیم کے متھے سے ہاتھ گھمائن والے کے ان جو خیال رکھنے والے جی نیکن کے ان بار کے متھے کے وارن کے برابر شمار کیا ہے پان سگورن صلی اللہ علیہ وسلم جا صاحب تو ان گال تے وڑھندا ہوا حریص رہندا ہوا تو یتیم کی پرورش کن جکڑے کو
यतीम हूंदो हुयो त हिकिड़ो चवंदो हुयो त मां हिन जी परवरिश कंदुसि ऐं ॿियो चवंदो हुयो त मां हिन जी परवरिश कंदुसि टियों चवंदो हुयो त मां हिन जी परवरिश कंदुसि ऐं इन ॻाल्हि ते उहे माण्हू हरीस हुआ त जन्नत में बि पाण सगोरन सलाहु वसलम जे क़दमनि में जॻह मिले हू जॾहिं यतीमनि खे पालींदा हुआ त तमामु अहसन रंग में उन्हनि जी तरबियत कंदा हुआ पंहिंजे ॿारनि वांगुरु उन्हनि जी तालीम तरबियत जो ख़्यालु रखंदा हुआ पोइ ही चई करे व इन तु ख़ालितुहुम फ़इख़वानुकुम त जेकॾहिं तव्हां उन्हनि सां रलजी मिलजी रहो त हू तव्हांजा भाइर आहिनि यतीमनि खे पालण वारनि खे वॾो भाउ चयो वियो आहे त हू उन्हनि जे वॾे भाइरनि वांगुरु नंढे भाउ जी ज़िमेवारी अदा करे जेके हक़ीक़त में नंढनि भाइरनि जो हक़ अदा करण वारा आहिनि के वॾा भाइर बि नंढनि भाइरनि ते ज़ुल्म कंदा आहिनि फरमाए थो त वॾो भाउ बणिजी उन्हनि जो हक़ अदा कयो भलक जेकॾहिं हू ज़रूरतमंद आहिनि त तालीम तरबियत खां बाद उन्हनि जे पेरनि ते बीहण जे लाइ हर तरह जी मदद कयो जेकॾहिं तव्हां वटि माली वसाइल आहिनि त उन्हनि जी माली मदद बि करे सघिजे थी त कयो उन्हनि जी कारोबारनि में या कंहिं ॿिए लिहाज़ खां मदद करणी पए त कयो अहिड़ी तरह कयो जहिड़ी तरह वॾा भाइर नंढनि भाइरनि जी कंदा आहिनि ऐं बेनफ़्स थी हीअ ख़िदमत कयो ऐं पोइ अलाह ताला हीअ चई करे पंहिंजी ज़ात जे हर हंधि मौजूदु हुअण जो अहसासु ॾियारायो आहे त अलाह ताला फसाद करण वारे ऐं इस्लाह करण वारे खे ॼाणे थो सो हिननि यतीमनि सां उन्हनि खे मुआशिरे जो बहितरीन हिसो बणाइण जे लाइ सुहिणो वर्ताउ कयो हीअ बि अलाह ताला जो अहसान आहे त जेके ज़रूरतमंद अहिड़ा आहिनि जो यतीम जी सही कफ़ालत नथा करे सघनि जेके उन्हनि खे इजाज़त ॾिनी वई आहे त जेकॾहिं यतीम जो माल आहे त उन्हनि जी ज़रूरत जे मुताबिक़ उन मां ख़र्च करे वठो छो त अलाह ताला तव्हांखे ॾुखियाई में विझणु नथो चाहे हिते हीअ ॻाल्हि बि निकिरे थी त जेकॾहिं पालण वारे जा या उन निगरान जा पंहिंजा वसाइल न हुजनि ऐं यतीम जो माल बि न हुजे त पोइ छा कजे अलाह ताला छो त ॼाणे पियो त नेक ख़्वाहिशुनि जे बावजूदि तव्हां कुझु नथा करे सघो तंहिं करे तव्हांखे तव्हां पंहिंजो पाण खे ॾुखियाई में न विझो चई करे इजाज़त ॾिनी वई आहे त जमाती निज़ाम सां रुजू कयो जेके आला अख़्तियारनि वारा आहिनि उन्हनि सां रुजू कयो ऐं उन्हनि जी तालीम तरबियत जो इंतज़ाम कयो मक़सदु यतीम जी तालीम तरबियत आहे तव्हांखे ॾुखियाई में विझणु नाहे जेकॾहिं तंहिं करे जेकॾहिं जमायत जी ज़रूरत आहे त जमायत खे ॾिसो पोइ यतीम जी तकरीम ऐं इज़त जो ज़िक्र कंदे अलाह ताला फ़रमाए थो कल्ला बल्ला तुक्रिमून अल यतीम त ख़बरदार दर हक़ीक़त तव्हां यतीम जी इज़त नथा कयो ऐं उनजी इज़त न करणु ऐं किन ॿियनि नेकियुनि खे न बजाइण जे करे अलाह ताला अज़ाब जी ख़बर ॾिनी आहे ॿिए हंधि फ़रमाए थो त फज़ालिक लज़ी यदु उल यतीम सो उहो ई आहे जेको यतीम खे धिकारे थो हिन आयत में अहिड़नि बेदीननि जो ज़िक्र आहे जन जे अलावा ॿियनि निशानियुनि जे हिकिड़ी तमामु वॾी निशानी हीअ आहे त हू यतीम खे धिकारींदा आहिनि सो हीअ बि हिकिड़ी अहिड़ी बुराई आहे जंहिंजो हिते ज़िक्र कयो वियो आहे त हीअ मुआशिरे जे ज़वाल ऐं बर्बादी जी निशानी आहे सो आला मुआशिरे जे क़याम जे लाइ इन बुराई खे ख़तमु करण जी तमामु घणी कोशिशि हुअणु घुरिजे छो त यतीमनि जे हक़नि जी अदायगी न करण सां जमायत मां क़ुर्बानी जो मादो ख़तमु थी वेंदो आहे ऐं जेके यतीम आहिनि जेकॾहिं उन्हनि जे हक़नि जी अदायगी न कई वञे त उन्हनि जी तरक़ी में रोक बणिजी वेंदो आहे उन्हनि खे अॻिते वधण खां महरूम करे छॾींदो आहे ऐं जेकॾहिं इन जो सही तौर ते सदबाब न कयो वञे
इन जी सही तरह बंदिश न कई वञे त अमीर गरीब जा मुफ़ासिला वधणु शुरू थी वेंदा आहिनि ऐं पोइ पुरअमन मुआशिरे जे बदिरां फसादी मुआशिरो जनम वठणु शुरू करे ॾींदो आहे। जॾहिं त ख़ुदा ताला खे इंसाननि जे हक़नि जी अदायगी न सिर्फ़ु पसंदि आहे बल्कि हिकिड़े मोमिन जे लाइ फ़र्ज़ु करार ॾिनी वई आहे। जेके अलाह ताला जी रज़ा चाहिण वारा आहिनि उन्हनि जे बारे में अलाह ताला फ़रमाए थो त हू पोइ यतीमनि जी कहिड़ी तरह परवरिश कंदा आहिनि। फ़रमाए थो वयूत इमून ताम अला हुबी मिसकिन व यतीम व असीरा त हू खाधे खे उन जी चाहत जे हूंदे मिसकिननि ऐं यतीमनि ऐं असीरनि खे खाराईंदा आहिनि। सो ही उहे माण्हू आहिनि जेके ख़ुदा ताला जे रज़ा जे हुसूल जे लाइ क़ुर्बानी कनि था, मुआशिरे जे महरूम तबिके जे खाधे जो इंतिज़ाम कनि था ऐं खाधे जो इंतिज़ाम छा आहे, उन्हनि जी तरबियत ऐं परवरिश जो इंतिज़ाम, तालीम जो इंतिज़ाम ऐं बावजूदु इन जे जो हू पाण बि ज़रूरतमंद हूंदा आहिनि या बहितर माली हालति जी ख़्वाहिश रखंदा आहिनि ऐं तोड़े खणी मुनासिब गुज़ारो थी रहियो हूंदो आहे मगर एॾा सुठा हालात न आहिनि हूंदा, पर हू क़ुर्बानी कंदे यतीमनि जो हक़ अदा कंदा आहिनि। सो चाहत हूंदे जा जेके लफ़्ज़ इस्तेमालु कया विया आहिनि उन्हनि सां ई ॿुधायो वियो आहे त हू पंहिंजो बचियल सचियल न ॾींदा बल्कि उहा शइ ॾींदा आहिनि जेका उन्हनि जी चाहत आहे, जेका उन्हनि जी पसंदीदा शइ आहे। हीअ असुलु क़ुर्बानी आहे त पंहिंजी पसंदीदा शइ क़ुर्बान कई वञे त जीअं मुआशिरे जो महरूम तबिको इन महरूमियत मां निकिरी बराबरी जे दर्जे ते अची वञे ऐं उनखे बि अॻिते वधण जा मौक़ा मिली वञनि। सो ही उहो ख़ूबसूरत मुआशिरो आहे जंहिंजे क़याम जे लाइ अलाह ताला असांखे तलक़ीन ऐं हिदायत फ़रमाए थो। पाण सगुरा सलाहु वसलम बि इन ते ॾाढो ज़ोर ॾींदा हुआ। हिकिड़ी हदीस मां पहिरियां बयानु करे चुको आहियां अहिड़ी तरह जी, इन सां मिलंदड़ जुलंदड़ ॿ ॿियूं हदीसूं मां पेश कयां थो जेके यतीम जी परवरिश करण वारे जे मक़ाम जो पतो ॾियनि थियूं। हिकिड़ी रिवायत हज़रत अब्दुल्लाह बिन अब्बास रज़ीला तआला अन्हु खां आहे, हू बयानु कनि था त पाण सॻोरन सलाहु वसलम फ़रमायो आहे जंहिं शख़्स टिनि यतीमनि जी कफ़ालत कई उहो उन शख़्स वांगुरु हूंदो जेको क़ाइमुन बिललैल ऐं सायमुन नहार हुजे ऐं उन सुबुह शाम अलाह ताला जी राह में तलवार ताणींदे गुज़ारी हुजे ऐं उहे ॿई जन्नत में ॿिनि भाइरनि वांगुरु हूंदा जीअं ही ॿ आङरियूं आहिनि ऐं पाण पंहिंजी शहादत वारी आङुर ऐं विची आङुर खे पाण में मिलायो। सो जेके यतीम जी कफ़ालत करण वारा आहिनि उन्हनि जो मक़ाम अहिड़ो ई आहे जीअं हू रातिनि जो उथी तहजुद पढ़ण वारा आहिनि ऐं रोज़ा रखण वारा आहिनि ऐं अलाह ताला जी राह में जहाद करण वारा आहिनि। वरी मालिक बिन हारिस पंहिंजे ख़ानदान जे हिकिड़े शख़्स जी रिवायत बयानु कनि था त उन नबी अकरम सलाहु वसलम खे ही फ़रमाईंदे ॿुधो त जेको शख़्स मुसलमान वालदेन जे यतीम ॿार खे पंहिंजे खाधे पीते में बाक़ाइदा तौर ते शामिलु करे थो छॾे एसि ताईं जो हू इमदाद जो मुहताज न रहे त उन जे लाइ जन्नत यकीनी आहे। हीअ सही परवरिश आहे त पाण जहिड़ो खाराइणु पीआरणु ज़रूरत जो ख़्यालु रखणु ऐं उनखे उन मक़ाम ताईं पहुचाइणु जिथां हू ख़ुदि पंहिंजी तरक़ी जूं वाटूं तलाश कंदो रहे, यानी मुआशिरे जो बहितरीनु हिसो बणिजी वञे त पोइ उन शख़्स खे अलाह ताला जे रसूल जे तरफ़ां हीअ ख़ुशख़बरी आहे त अलाह ताला तोखे जन्नत जी ख़ुशख़बरी ॾिए थो। हिकिड़ी ॿी रिवायत में अचे थो सवाइ कंहिं अहिड़े गुनाह जे जेको बख़्शियो न वञे ऐं सभिनी खां वॾो गुनाह त शिरक आहे। उन खां अलावा अलाह ताला यतीमनि जी परवरिश करण वारे खे ॾाढी जज़ा ॾींदो आहे। अलाह ताला जे फज़ल सां जमायत में बि यतीमनि जी परवरिश जो ख़्यालु रखियो वेंदो आहे। अफ्रीका ऐं किन ॿियनि मुल्कनि में
جماعت احمدی یتیم بارن کا علاوہ غیرت جماعت عیسائی بارن جو بھی خرچ برداشت کرے تھی پر ہن وقت ماں پاکستان کے حوالے سے اللہ تعالیٰ یتیمن کی خبر چار لہن کی جگہ تحریک ان جو اعادہ کرن گھرا تو اللہ تعالیٰ کے فضل سے پاکستان میں یکسد یتامہ کمیٹی کام کر رہی ہے حضرت خلیفۃ المسیح رابع رحمۃ اللہ تعالیٰ 1999 میں جوبلی سال میں شکرانے کے طور پہ یہ تحریک فرمائی ہوئی تو اسی 100 یتیمن جو خیال رکھنداسی ہانے ان کم میں تمام گھنی وسعت پیدا تھی چکی ہے پہریاں تو 100 یتیم ہاسٹل میں رکھنا ہوا پر ان کے عزیزن مٹن مائٹن جی ضرورت مند ہوا یہ ہی تو اصا ان کے پان وٹ رکھداسی جماعت ان جا خرچ پورا کر چے تو بہرحال وہ تعداد ہانے 100 کا تمام گھنو ودھی چکو ہے ان کم میں تمام وسعت پیدا تھی چکی ہے یتیمن جی سار سنبھال لہن جا خدائی حکم حدیثوں اسی بدھیوں سی جیسا کہ میں نے کہا انہن ماں ان جی اہمیت جو اندازو بھی تھی ویو تو یہ کیڈو اہم کم آ جڑو کہ موں چیو ان کم میں وسعت پیدا تھی چکی ہے یتیم ہیں جو اس ہن وقت تائیں پاکستان میں بجائے 100 جے 500 خاندانن جا 2700 یتیم ہیں جے ان کمیٹی کے کفالت ہیٹ ہیں انہوں نے ہر مہینے 25-30 لاکھ روپیہ خرچ تھے تو یہ خرچ بڑے احتیاط سے کیا ویسے ہے یہ نہ تو ضائع کیا پی تو وجے ان میں کھادے پیتے جا خرچ ہیں ان کی تعلیم تربیت جا خرچ ہیں پے علاج دھات جا خرچ ہیں پے جے بارڈیو جوان تھن تھوں ان کی شادین جا بھی خرچ انہی ماں کیا ویسا ہے پے کے اڑا بھی ہیں جو انہن گھر پنجا ٹھایا ہیں پر ان کے مینٹین کرن جا ٹھیک کرن جا پیسہ انہن وٹ نہ ہوندا تو اوہ بھی نہ ویندا ہیں بہرحال ایکڑو وسیع خرچا صدر صاحب یتامہ کمیٹی ان فنڈ میں اتے شدت سان وادھارے جی ضرورت محسوس کئی تھی ونجے صدر صاحب یتامہ کمیٹی بجن لفظن میں توجہ جارائیندا رہندا ہیں واضح طور تے انہن کدی بھی نہ چیو پر دعا دے لائے چوندے پتو پیجی رہے ہوں ہے تین کرے ماں اج سبنی انہن پاکستانی احمدین کے جے کے امریکہ کینیڈا یورپ یا انگلستان میں رہن تھا ہی انہن کے تحریک کرن چاہیا تو ان تحریک میں حصہ وٹھن ان کا وڈی خوش قسمتی ایکڑے مومن کے لیے بھی کہڑی تھی سکے تھی تو ان کے پان سگورن صلی اللہ علیہ وسلم کے قدمن میں جگہ ملے मूं हिकिड़ो अंदाज़ो हयो हुयो त जेकॾहिं इंग्लिस्तान यूरोप अमरीका ऐं कैनेडा जा अहमदी घर कैनेडा जे अहमदी घरनि जा माण्हू माण्हुनि जे हिसाब सां फी माण्हू 7-10 पाउंड सालाना बि ॾियनि इन्हनि सभिनी मुल्कनि में रहण वारा अहमदी फी माण्हू 7-10 पाउंड सालाना बि ॾियनि हर महीने न सालाना 10 पाउंड बि ॾियनि त पाकिस्तान में उन्हनि यतीमनि जो हिकिड़ो तमामु वॾो बोझ संभाले सघनि था जंहिंजी कफ़ालत यतामा कमेटी करे रही आहे हिते रहण वारनि जे लाइ त साल में 10 पाउंड हिकिड़ी मामूली रक़म आहे पर जेकॾहिं घर जो हर माण्हू ॾियण वारो हुजे ऐं जेके सरंदी वारा माण्हू आहिनि उहे उन खां वधीक बि ॾेई सघनि था त ही 10 पाउंड केतिरनि ई यतीमनि जे रोशन मुस्तक़बिल में वॾो किरदारु अदा करे सघनि था उमूमन उते जेके मुख़्तलिफ़ ज़रूरतुनि हेठि यतीमनि जी मदद कई वेंदी आहे उन में नंढपिण खां वठी वॾे थियण ताईं 1,000-3,000 ताईं हर महीने ख़र्चु थींदो आहे इन खां अलावा ॿिया ख़र्च आहिनि अहिड़ी तरह पाकिस्तान जा जेके सरंदी वारा माण्हू आहिनि हैसियत वारा जेके आहिनि उन्हनि खे बि तवजो ॾियाराइणु चाहियां थो त यतीमनि जे फंड में अॻिते वधी हिसो वठनि अपने लिए चाहते हुए भी ख़र्च करते हैं ऐं अलाह ताला जो हीउ हुकुम आहे त पंहिंजे लाइ चाहींदे बि हू ख़र्च कनि था इनखे हमेशह पेश नज़र रखो हिसा लेने से रोक नहीं रहा बाक़ी जेके पाकिस्तानी अहमदनि खां अलावा अहमदी आहिनि उन्हनि खे मां हिसो वठण खां झलिया नथो पियो उहे बि बेशक हिसो वठनि
जेकॾहिं अहिड़ियूं रक़मूं अचनि थियूं त इंशाअल्लाह ताला उन्हनि रक़मुनि मां अफ्रीका जे किन ग़रीब मुल्कनि में या कादियान में ख़र्च थी सघे थो, पर पाकिस्तानियुनि खे त ख़ासि तौर ते पाकिस्तान जे यतीमनि जे लाइ तहरीक करे रहियो आहियां। अलाह ताला असांखे तौफ़ीक ॾिए त असीं मुआशिरे जे इन कमज़ोर तबिके जो वधि में वधि हक़ अदा करण वारा बणिजूं ऐं अलाह ताला जी रज़ा हासिलु करण वारा बणिजूं। الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله ونشهد أن محمدا عبده ورسوله عباد الله رحمكم الله إن الله يأمر بالعدل واللسان وإيتاء ذي القربى وينهى عن الفحشاء والمنكر والبغي يعظكم لعلكم تذكرون اذكروا الله يذكركم وادعوه يستجب لكم ولذكر الله أكبر ما كان محمد أبا أحد من رجالكم ولكن رسول الله وخاتم النبي محبت الله تعالى نے یہ بات فرمایا کہ میں تیری تبلیغ کو زمین کے کناروں تک پہنچاؤں گا۔ دیکھو کس شان سے پورا فرمایا۔